अगर अभी तक मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, तो जल्दी से कर देव और साथ में बेल आइकन ला भी दबाना झन भुलाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल जान जानी सीजी व्लॉग म। तो संगवारी हो, आज नवरात्रि के पहली दिन हरे, जेकर आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो, है ना। माता रानी की कृपा आप सबके ऊपर हमेशा बने रहे। और कौन कौन उपास हो, कमेंट करके बताना। मैं भी रहिहूँ करके सोचे रहे हूँ, देखत हे माँ, मैं भी रहिहूँ करके सोचे रहे हूँ ना। सुबह नहा वहा के तैयार हो गए रहे हूँ, चालू भी कर डले रहे हूँ, लेकिन मोर तबीयत ठीक नहीं है बोल के नहीं रहन दिस हे। डॉक्टर आए रहिस हे तो मना कर दिस हे, नहीं रहना हे अइसे करके, तो मैं नहीं हूँ। आप मन कौन कौन हो, कमेंट करके बताना, है ना। और अभी संगवारी हो, कुछ दिन मोर वीडियो नहीं आए, काबर कि सच में मोर तबीयत बहुत ज़्यादा खराब है, जो मोर शकल देख के आप मन जान सकथो, है ना। तो आप मन अपन मया दुलार कम झन करहू। और कैसे मनात हो आप मन नवरात्रि के त्यौहार, कमेंट करके बताना, है ना। अब देखथों, माता रानी की कृपा से जल्दी ठीक हो जातिस मोर तबीयत ह, है ना। फिर ओकर बाद आगे कंटिन्यू रखबो। एक दो दिन अभी वीडियो नहीं आही तो देख लेना, है ना। और हमार घर के सुबह हमन ह पूजा उजा करे हन और कैसे सजान हमन ह, ओला मैं आप मन ला दिखात हूँ, आप मन देखो। फूलों ने रंगों से रंगोली सजाई, फूलों ने रंगों से रंगोली सजाई, सारी धरती ये महकाए। जय माता दी, जोर से बोलो। चरणों में बहती है गंगा की धार। तो कैसे करत हस? डंगनी हेरत हस? अभी भी मोर सीना बहुत दर्द हो संगवारी हो, ओकर वजह से मैं बात नहीं कर पात हूँ, धीरे धीरे बोलत हूँ। और माँ ह ना जो डंगनी बांधे रहे ना हमन ह, जो आप मन देखत रहे हो वीडियो में, ओला निकालत हे, काबर कि अब पानी के दिन चले गए है ना, तो बरसात में सुखाए बर दिक्कत जात रहिस हे, ओकर वजह से डंगनी बांध के रखे रहे है ना, ओला भी निकालत हे। आप मन ला जब मैं ठीक हो जाऊँ ना, तो नेक्स्ट व्लॉग में दिखाहूँ। ओदे देखो, ओदे माँ काम करत हे ओदे। और मैं आप मन ला बता देत हूँ, ऐसे करके छोटे से जैसे भी है बनात हूँ आप मन ला बताए बर, है ना, काबर कि अभी वीडियो नहीं आए तो आप मन भी सोचहू कि कैसे नहीं आत ऐसे करके, ओकर वजह से बतात हूँ। बात करे के तो बिल्कुल भी हालत में नहीं हो संगवारी हो। तो मिलथन है ना एक नया वीडियो में, तब तक के लिए आप मन ह मया दुलार बनाए रखना इसने। और मोर पुराना वीडियो मन ला अगर नहीं देखे हो तो जाके देख लेना, है ना। तो चलो संगवारी हो, यहीं तक रखथन वीडियो ला। आप मन मोर लिए प्रार्थना करना कि जल्दी मोर तबीयत ठीक हो जाए, है ना। एकदम हालत खराब हो गए है, एक हफ्ता हो गए, फिर भी तो थोड़ा बहुत ठीक ही रहे हूँ। तो जैसे भी ये वीडियो वगैरह बना लेत रहे हूँ, है ना, कलेक्शन वगैरह लाए रहे हूँ, ज़्यादा तो कुछ नहीं करे रहे हूँ ओकर वजह से, लेकिन अभी बात ही नहीं कर पात हूँ मैं ह, तो ओकर वजह से अभी एक दो दिन जैसे भी वीडियो नहीं आए। तो बस यही बताना रहिस संगवारी हो आज के वीडियो में, है ना। तो मिलथन एक नया वीडियो में, एक नया वीडियो के साथ, और दुआ जरूर करहू मैं जल्दी ठीक हो जाऊँ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।